हेलो फ्रेंड्स, वेलकम टू एलिजाज किचन। मु आज बनैबी झुडंग आलू भजा। ताहले चलतु स्टार्ट करिबा। जदि आपनको मोर रेसिपी वीडियोस भल लगुछि ताहले लाइक शेयर आ सब्सक्राइब करि नियंतु। मु गोटे पैन रे 1 टेबल स्पून सोरिष तेल गरम करनेली। सेथिरे 1/4 टीस्पून पंचफुटण को सब बेले बहुत भल भाबरे फुटेबे। काटी रखिथिबा गोटे छोट पियाज पके भाजी नबा। पियाज को अधिक भाजबानी, ट्रांसलूसेंट हेबा जाय फ्राई करिबा। एबे सेथिरे गोटे टेबल स्पून कंचा लंका, अदा रसुणर पेस्ट ऐड करि नबा। 20 ରୁ 30 सेकेंड फ्राई करिबा परे सेथिरे धनिया पाउडर हाफ टी स्पून, भजा जीरा गुंड हाफ टी स्पून, कश्मीरी रेड चिली पाउडर हाफ टी स्पून पके सटे करि नबा। एबे सेथिरे काटी रखिथिबा गोटे छोट टमाटो पके मिक्स करि नबा। एबे सेथिरे हाफ टी स्पून हळदी गुंड, लूण पके मिक्स करि नबा। एबे सेथिरे काटी रखिथिबा झुडंग आ आलू पके दोछि। मु गोटे मीडियम साइज रो आलू आ 200 ग्राम झुडंग नेछि। गैस रो फ्लेम को मीडियम रे रखी एबे से सब को मिक्स करि नबा। एबे पैन को कवर करी 15 मिनिट जाय कुक करिबा। मझिरे मझिरे चेक करि नबा। वन बाय 4 टीस्पून कसूरी मेथी ऐड करि नउछि। झुडंग आलू सिझिनी मु आउथरे कवर कर नउछि। एबे मु गैस बंद करि नउछि। एबे हमर झुडंग आलू भजा रेडी हो जाइछि।